देखंतु मु एना गोबर पड़ा अंडा तैयार करमी हे अंडा एटा देखंतु अंडा हे गोबर पड़ा अंडा देखंतु गोबर भीतर अंडा पुरेली देखंतु हे अंडा अंडा पुरेची ए गोबर भीतर ए देखंतु चुल्ले पकाउची देखुजंती त देखंतु मु अंडा को पकईची चुली रे ताको निया जाळुची देखि परचंती त गोबर भीतर पुरे ताको चुली रे पुरेची आ निया जाळुची देखंतु अंडाटा को मु नौडे देउची आपण देखि परचंत त हे गोबर पोड़ा अंडा करमी नौडे देउची गोबर पोड़ा अंडा हे आपण मानू काढी देखेबी आ भीतर अंडा पईची देखंतु हे आ मुआ को धोई साइले आपण को देखेबी देखंतु मु अंडाटा धोउची आपण माने देखुजंती त देखंतु अंडाटा केते सुंदर सिझीची देखि पारचंती त अंडाटा केते सुंदर सिझीची आपण मानको खाई की देखाबो।